कत्तो ही टेम ले ले, लेकिन आजकल का आदमी है ना, उसको टेम बहुत कम रहता है। फटाफट, फटाफट, फटाफट। अरे तो के करवाबो चाह रहे छो म्हारे सूं? देख, मेरी बात सुन ले। हाँ। तू थानागाजी क्षेत्र के अंदर पहली बार आई से? हाँ। आई है? आई बात है। तेरे को इसीलिए मालूम नहीं इधर का माहौल कैसा है। थे कत्ती बार आगा? क्यों मैं? राधिका जी, मेरा तो काम ऐसा है, मैं नहीं आता तो भी मेरी आत्मा भ्रमण करती रहती है इधर। अच्छा। हाँ। तो थे ही बता दो। क्या? बात करने का मजा नहीं आ रहा यार। क्यों, काई बात होगी? जरा पर्दा हटा दो, अरे थोड़ा जरा पर्दा हटा दो, थोड़ा थोबड़ा दिखा दो। हम प्यार करने वाले हैं, कोई आसाराम नहीं। ओए, आसाराम, मेरी बात सुनो। अरे हम तुम पे मरने वाले हैं, कोई राम रहीम नहीं। थासूं तो बात करबो ही बेकार है। क्यों भाई? ये घूंघट है, ऐसे नहीं खुलता। राधिका जी, जब तक पर्दा रहेगा ना तो हमको मजा आएगा ना इनको आएगा। तो जरूरी है क्या खोलना? जत्ते खुलेगो ने अत्ते काई आनंद आवेलो भाई। पर मेरी भी बात सुन लो। ए सर्दी के मायने जतरा भी आएड़ा जो कोई मोटरसाइकिल से, कोई पैदल पैदल, कोई गाड़ी से, कोई कैसे, कोई ऊपर नीचे चढ़ता उड़ता पुड़ता कहीं ही आया थे, लेकिन काई के लिए आया थे ध्यान से? काई के लिए? सिर्फ तुम तीन चारों के लिए। आज के चुनाव चिन्ह का मेन मोहरा तुम ही हो। एक तो खास आपकी सबकी लीडर मेन सरकार छम्मा जी, और फिर सेकंड नंबर पे हमारे बराबर में हाओ मुस्कान भाभी, क्या बात है। और तीसरे नंबर पे अभी अभी हमारे बीच में आई सोनू शेखावाटी, क्या अदा है। और अभी पता नहीं आप आधी हो, पूरी नहीं हो। ओए, लुगाई छूं मैं। नहीं, लुगाई तो मैं कब कह रह्यो छूं कि तू सांड छे? मैं भी यही कह रह्यो था भाई, लुगाई छे। बट मेरी बात सुन लो। हाँ, हाँ, बोलिए। ये ऐसे नहीं खुलेगा। अच्छा? क्यों? अगला रुपया काट्या छे, क्यों ना खुले? काहे का? अरे, या तो प्रेम से खोल दे, नहीं तो हमको खोलना नहीं, सब कुछ आता है। काई बकवास नहीं ज्यादा। मन्ने 2 मिनट लागे तो खोलबा में। क्यों रे छोराओ? हाँ। मेरी बात सुनो। हाँ। खुल तो जाएगा। अच्छा। पर इसका नेग लगेगा। अबे चिंता मत कर, यहाँ की पब्लिक बहुत खतरनाक है, लेन देन में एक नंबर है। फटाफट बोल। पहले पूछ तो लियो। अरे सारा का सारा देबा न तैयार, तो तू काई भी मांग ला आज। पर मेरी बात सुनो। बोल। मैं एक से नहीं लूंगी। तो? सबसे लूंगी। ऐसा कौन सा आइटम आ गया? देखो, हाल है, सारा ही तैयार से। एक साथ। और अंडी का नहीं, अंडी का भी तैयार से। और सुनो। और देख, मेरो एक ताऊ जी तो देख, ये बीच में जाके हाथ देख, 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 कहीं देख रहे थे, वो देख रहे थे ना? हाँ। आगलो पूरा मौसम बना मिले तो काई चक्करां में भाई दगा कद दिखे, कद काई सतुनो छे काई। अरे सुन लो। हाँ, सुना दे। एक साथ लेऊंगी। हाँ, हाँ, ले लीजिए। देबा की हिम्मत है? तैयार है। मांग लूं? हाँ, मांग। सबकी? हाँ। एक साथ? हाँ। ताली चाहिए। हट। चल, वो लिया यो नेग, फूफो। अरे पीसा कोन चा रे मन्ने। भाई मेरी बात सुन ले राधिका। हाँ। ये जो मेरो डिपार्टमेंट है ना पुरुष, हाँ। इस कोने से लेकर के उस कोने तक जितने भी तेरे को मर्द दिख रहे हैं यहाँ पर, हाँ। सब देंगे। काई? पर इस डिपार्टमेंट का विश्वास नहीं है। इसका मेरे को है। काई से? पूरो विश्वास मन्ने। थाने? हाँ। आको? हाँ। अरे इन पे विश्वास करना बंद कर दे। क्यों? ए तो वही दूसरा के आश्रित जिंदगी जीवे छे। आजकल है ना, यहाँ का आश्रित जी रहा है सब। चलो। मेरी मातृशक्ति, सीधे सीधे हाथ निकाल लो एक बार। और म्हारा पिता शक्ति हो थे भी काढ दियो। बोल, अब बोला काई करवाणो से? ताली। ताली। दोनों हाथ। देखो, ये आया नहीं यार। अपने भी। उठा लियो, उठा लियो, उठा लियो। आज जिसका हाथ नीचा रहा, समझना वो जिंदगी में नीचा ही रहेगा, कभी उठा ही नहीं पाएगा। हाँ, ध्यान रख। दोनों हाथ ऊपर होने चाहिए, दोनों हाथ ऊपर और जोर से ताली। एक, दो, तीन। बस, रोक दो, रोक दो, रोक दो। बस। अरे यार, खोद्यो डूंगर, निकल्यो ऊंदरो। यो ऊंदरो बहुत भारी पड़ेगो। हाँ। कतरो भारी पड़ेगो? कुछ भी कर सकता है ये। तन्ने अगर ऊंदरा बारा में अगर ज्यादा विवरण लेणो तो हरी मिर्च से पूछ, उसको पूरा पता है। वो खुद ही ऊंदरो है अगलो। भी उंदरा ने छोटो मोटो मत समझजे। उंदरो पाड़ भी दे है। हाँ। चुईया भी फाड़ दे और उंदरा से ज्यादा। उंदरो चुईया ने भी फाड़ दे है। राधिका, बीसू मत छेड़े। अब मेरी सुन लियो थे। बीने मत छेड़। क्यों? ओ सलाजीत खा के आएड़ा आज। बीके के काम है सलाजीत? सुन मेरी बात अब। हाँ। तेरी बात तो होगी, तेरा घूंघट खुलवा लिया, म्हाने देख लियो भाई के निकल्यो से। अब मेरी बात थे सुनो। दम है क्या? है क्या? इसका मतलब तूने चश्मा लगा रखी है, तेरे को बराबर दिख रहा है? हाँ, जी, बोल। मेरी बात सुनो। जी, जी। सबसे सबसे राम राम करो। बिल्कुल ल्यो, राम राम भाइयों। ये लो। हाँ, तैयार ही बैठा है। अरे, हमारे तो तैयार बैठे। अब थाको नाम और बता दो। नाम कौन सो बताऊं? कौन सो बुक रहे नाम? तीन बाप है, तीन बाप। हैं? यस। तीन बाप की औलाद हो? ओए, बाप तो गणती का सात है, वैसे खास तीन ही है। सात बाप की? हाँ। अरे थोड़ा कम ही कर दो, बाप तो एक ही रहे। अरे जितने बाप रहेंगे ना, उतना इंडिया में राज चलेगा यार। तीन बाप, वो कैसे बने? एक तो तमिल का है। अच्छा। एक, अरे रुक जा, राहुल गांधी, राहुल गांधी। देखो, यो क्यों जानो कोई डोगरी का झापा में, राहुल गांधी। तने कहीं ध्यान? राहुल गांधी। अड़िया सा मातू। हाँ। सुन ले म्हारी बात। बोलो। एक तो खास बाप, एक पास का बाप, अच्छा। और एक धर्म का बाप। धर्म को, धर्म को कहाँ को है? तमिल तेरी माँ। तो तमिल थाकी डोगरी काई लेवा गई? ट्यूब फाट के पंचर करवा गई छे। तेरे के मतलब तो क्या कोई छे? तो पहले तमिल को ही बताओ। तमिल? हाँ। तमिल का क्या बताऊं? नाम। इन्ना अपड़ी अन्ना मुन्नी लेके सुनी, हमने तम्मा उन्नी उन्न मुंचकन्ने ओपड़ी अंदला वल्लट ओ पा की नो। ओए, अतरो बड़ो नाम। नाम कोनी, यो तो हाल शुरुआत ही री से। नाम तो अब सुन। इन्ना मुत्तुस्वामी, कुत्तुस्वामी, गुत्तुस्वामी, बुत्तुस्वामी, रुत्तुस्वामी, वेंकटेश्वर मधुरलैया। ओ छे नाम तो बीको। यो नाम। और दूसरों को तो बतायो? पास को। हाँ, तू बताओ। क्या है? पास को। अच्छा, उसके जॉब कार्ड में मेरा नाम क्या है? हाँ। श्री श्री 1008 श्री संत श्री शुद्ध स्पष्टक लष्टक बष्टक घटाटोक टंकोर कोकला नंदगिरी महाराज। अत्तो बड़ो नाम। बागड़ा बामणा के तो जी सूत्र लांबो ही। पास को। ओरिजिनल। ओरिजिनल। ओरिजिनल ने मिस्टर टास। बाप का नाम? पोटास। उम्र? 50। बच्चे बच्ची? 49। पढ़े लिखे? Middle pass. खाते क्या हो? रोटियां का घास। पीते क्या हो? शीशे का गिलास। रहते कहाँ हो? मद्रास। जिंदगी? झक्कास, सलमान खान बॉडी। पूरो एड्रेस ही दिखे। अब मेरी सुनो। हाँ। इंग्लिश आती है आपको? सारा संसार बेटी म्हारे सु ही, म्हारे सु पूछ रही है। तो मेरे से पूछ ल्यो। तेरे को आती है? हाँ। पढ़ी लिखी है? पढ़ी लिखी हूँ। कितनी पढ़ाई? मैं? हाँ। पूरी कर ली। कतरी? बीए। ए भगवान, जिंदगी में दोष कर पड़्या बे भी उल्टा। क्यों भाई? आपणा ही बीए यहाँ तो लो, आपणे यहाँ तो A B C D E F G, उसमें से निकल्या गोपाल्या पंडित जी। मैं कहीं आओ तो बीए डिग्री होवू करे छे। अच्छा, डिग्री छे। हाँ, तो थे काई करेड़ा छो? म्हाके भी छे डिग्री। काई में? पीपी। हैं? पीपी। पीपी? आ कुण सी डिग्री आ गई? Permanent P. Permanent P? काई पी? काई भी जो पल्ले पड़ जाओ जिन्हें पी। भले गधी को वो भी मिल जाए। बस तमीज से बोल। जो पल्ले पड़ जाए तो वो भी आ जाए। अब म्हारी बारां में सुन ले। हाँ। आर पार चौपट लिखवा में थारे जमा झंडे से पूछ ले। कड़े से भी पूछ लूं? डिग्री है। काई में? छोटा मोटा कॉलेज में तो आपणो एडमिशन ही कोनी होयो। कहाँ करी पढ़ाई? जोधपुर। जोधपुर में पढ़ाई करी है। नाम काई है? ARB institute, GKB university. GKB? ARB institute. हाँ। उंडे तो जाओ तो कोचिंग। अच्छा। कौन सा में? ARB institute, इसमें तो जाता था कोचिंग। और जीकेबी यूनिवर्सिटी, इसमें लिए मैंने डिग्री। अच्छा, एआरबी की फुल फॉर्म बताओ। आसाराम बापू यूनिस्टेट। और जीकेबी की? गधों का बाड़ा यूनिवर्सिटी जोधपुर। हाँ। जब तो बढ़िया मिली है। हाई फाई डिग्री से। हाँ, सही छे। इंग्लिश, संस्कृत, थारा जमा झंडे से पूछ ले। तो पहले इंग्लिश में पूछ लूं। ओ, अरे नो प्रॉब्लम। ओहो, पूरी इंग्लिश आती है। Try to understand. Who are you? Oh my God, honey Baba, I Who are you? हाँ? काय? Who are you? मन ध्यान कोन्या। हाँ, सही है, गधा का बाड़ा में पड़्या जणा काई जाणो। संस्कृत पूरी आवे छे। संस्कृत आवे? थारे जमा जा से पूछ रहे, संस्कृत का मामला। अच्छा, तो मैं एक श्लोक पूछूंगी, वो कोई हिंदी अनुवाद कर देगा? पूछ ले। सुनो, सारंगी धनुवा गदा धरे। हैं? भाइयां को तो आया ही कोनी माँ के। मेरे आया, गरुड़ पुराण को श्लोक है। ये तो बेटी का, ये उल्टा सीधा मत पूछो, कोई ढंग ढांग से पूछ ले। नहीं, बताणे पड़ेगो। अब पूछ। सारे की धनी वा गधा धरे। थानागाजी का स्टैंड पे रात का 12 बजे गधा फरे। दिन में तो उंडे बसां खड़ी रहे, टाइम कोनी, रात में ही फरे। और ते? अरे सही कोनी करे, सही से। ये भी थाके लारे गधा का बाड़ा में पड़्या है। तू कड़े ही पड़ा, भले ऐसे पण पड़गा मैं तो। अब थे बोलो संस्कृत में। अच्छा, म्हारो क्वेश्चन सुन ले। चुषा चुषंतम ना करंतम। यदि चुषा चुषंतम करंतम तो रगड़ंतम नहीं करंतम। और यदि रगड़ंतम करंतम, हाँ। तो ये दशा तेरी भी होवंतम। सही समझ में ना आयो? अब दोबारा सुन। पहली बात तो चुषा चुषंतम ना करंतम। यदि चुषा चुषंतम करंतम तो लटकंतम फल नहीं खावंतम, और यदि लटकंतम फल खावंतम तो रगड़ंतम नहीं करंतम, और यदि रगड़ंतम करंतम तो ये दशा थारी भी होवंतम। इको मतलब? असल पढ़ाई लिखाई करो, बताओ तू अनुवाद कर बता। नहीं, मन्ने बेरो कोनी, थे ही बता दियो। क्यों बता दे बेटी, मारे सु तो तेरी पूछ रही थे। मेरे को ना आयो यो श्लोक। अच्छा? हाँ, थे ही बताओ। एक संभालियो तो संभालियो। अच्छा, थाका सा मांजणा को। ए, थारा सा मांजणा को जो, म्हारा मांजणा को कोनी जो। और एक जो म्हारा सा मांजणा को जो ठंडा दिमाग सु चाले जो, और एक जो इका मांजणा को जो बहुत टाइट दिमाग को जो जल्दबाजी करो हर काम में। तो वो कांई करियो? कांई? दोनी मित्र था जो दोनी कांई करता, बे सुवालिया रोजीना, रोजीना एक सांटा का खेत में जार सांटो चूकता, गांडो, सांटो। ए वो थारा मांजणा को जो एक दिन एडवांस चले गो, जा, और पहले ही सांटो चूकबे लेगो, एक सांटा का पेड़ के मारा भी गन्ना पे एक कड़ी तूमड़ी को बेल लटक रही थी, बीमें एक छोटो सो कड़ो तूमड़ो लटक रही होगी। वो सोचे, यार, पेड़ इतना अच्छा है, तो इसका फल तो और भी मीठा होगा। सही। उन्ने बेटा ने चूसबो छोड़ और बी लटक वाला के बटको भरियो खटा। फिर? कड़ो जहर मुंडो को। अच्छा। मुंडा ने नीचे रगड़ियो, दोबड़ी में, बड़ी बड़ी दोब के दोब में। ये रगड़ियो, नीचे बैठ्यो, बीचू बीचू खागो, डंक मारियो, ढिक। पूरा मुंडा पे जहर फोल गो, वो तो छोड़ सांटा ने अर पाछो आगो घरां। फिर? अब जे तू आई गां सांटो चूकर, मैं तन्ने रस्ता में मिल्यो। तो वो एक दूसरे से संस्कृत में बातां करी भी शिवालिया ने। कैसे? तो जो सांटो चूक रहा है जो, वो भी जाबाला ने कह रहे जो कि भाई कहाँ जा रहे हो, जो सांटो चूकबे का। सुन अब, कि चुषा चुषंतम ना करंतम। पहली बात तो अगर तू सांटो चूकबे जा रहे तो जावे ही मत। यदि चुषा चुषंतम करंतम तो लटकंतम फल नहीं खावंतम। कत्ते मत खाजो। गलती से सांटो चूकबे चले जा तो लटक वाला फल ना मत खाजे। हाँ। और यदि लटकंतम फल खावंतम तो रगड़ंतम नहीं करंतम। गलती से बटको भी भर ले तो नीचे जमीन में मुंडो मत रगड़ जे। यदि रगड़ंतम तो ये दशा तेरी भी होवंतम। बजाओ रे ताली छोराओ। हाँ। सुनो, सुनो, आज तो एक और पूछूंगी। हाँ। मेरो हूँ चू टू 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 वर्गा। मैं छाती कूटूं तू मर जा। और थे रोता ही फिरो। ओए, ओए, जयकारो लगो। आज मैं तो लगवा देंगा मौज नाथ महाराज की। अच्छा। लेकिन तू कुण की लगवाओगी? मैं तो मेरी माता रानी की लगवाऊंगी। चोखो आए, माता रानी को तो काम खत्म छ आज। क्यों चे भाई? रावण मर गो, अब कांई चाहिए जी माता रानी? और तो राम जी सीता जी ने लेर कोन जाओगा के सागे? हाँ, यही तो कलेश से ने, सीता जी न होती तो रावण मरतो ही क्यों यार? मेरी झांसी की रानियों, महारानियों, पटरानियों, सीधे सीधे हाथ निकाल लो एक बार। ओहो, वाह भाई। और आवाज भी इतनी जोर सु। बोलिए सीता मैया। जल्दबाजी काई रे थारा में सही। ते सोगन खा रही तो। हैं? बीच में सो दो चार हाथ हो गए जी, मैं तो क्या दबा, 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 दबा। वो जयकारा के एक भी नहीं दी, एक को भी हाथ नहीं रहनी चाहिए नीचे। सारी करो। थे भी करो, आगे से देखो पीछे। बोलिए सीता मैया की। देखो। बढ़िया। राम जी महाराज भलो करे, यहीं कर दी। अब देख जयकारो ही नहीं कहते। देखो भाई यारो, मैं किसी से जबरन नहीं कहूंगा। क्या जो आत्मा से मेरे बाबा महाराज को मानता है, 27 में जो मेला भरा है, विराट मेला, इसके अंदर जो आत्मा से आया है और मेरे मौजनाथ महाराज को जो मानता है, वो एक बार दोनों हाथ खड़ा करेगा, बिल्कुल। हाँ, और जो आसाराम जी को चेलो है, वो नीचा ही राख दे भाई। ये डोकरा उठा ले, काई मड़गोसा दे रहे, दोनों हाथ ऊपर करा आ गया। पाछे सु भी एकदम दोनों हाथ ऊपर होने चाहिए, एक भी इंसान का नीचे नहीं रहना चाहिए। और जोरदार जयकारो, बोल मौजनाथ महाराज की, बोल भरतरी बाबा की, बोल बालाजी महाराज की, बोल शंकर भगवान की, बोल शीतला। सा बाबो, शीतलो बाबो को नो पुकरे। अरे भूल गया मैं, बाबो लागेगो, माई लागेगो। आइए।